जात हों यार, घर में अउ काम काज हे, आन दिन अउ मिलबो। ईद कर मिलबो, नहीं तो तिहार में मिलबो। पक्का ना? वादा हे यार, ढोल ढोल के वादा हे। ठीक हे भाई, उठा दे भाई, उठा दे। मोर चप्पल ला पहना दे। हाँ। ले, ठीक हे भाई, निकल। ए दादा, अब घर वर नहीं जा सकूं। मुड़ी का नाली नरवा फूट फाट जाए। ये कर ले, ये कर, सो जा। ए भगवान, कहाँ गे होही, ओकर कुछु पता नहीं हे। भगवान, का करों, सुबह ले कुछ नहीं खाए। ए दाई, सुन तो हो। काय हो? आ ना। काय? देख ना, हमर यहाँ के कहाँ चले गे तोर बेटा, अउ सुबह ले कुछु नहीं खाए दाई। अउ एती ले एती भटकत हवे, काम काज कहाँ गे, ओकर कुछु पता नहीं हे। मैं का करों तेला बता, एकदम से मैं टेंशन में पागल हो जात हों ओकर वजह से। मैं का दुख ला गोठियाओं हो, कोन के खान में ये टूरा मोर कोख में रहिस हे वो। बहुत परेशान हो गए हो, सबके लइका मन ला देखत हों सुघर कमावत। अरे रात दिन दारू में पूरी, तो का उपाय करों, मोर तो समझ से बाहर हे बेटी, मैं तो, तैं तो पागल हो जाबे, मोला तो लगत हे कछु खा के मर जाबे, एकर दुख में अइसे लागत हे। दिन भर दारू पिए थे, दिन भर 24 घंटा ना काम काज, घर ला कोन चलाही, कुछु नहीं, घर में चावल दाल कुछु नहीं, कुछु ओकर पता नहीं हे। ओला कुछ होश नहीं कि घर में का हे का नहीं हे। अब घूमत होही कहूँ, देख नहीं दई कोई ला बोल ना, आ बुला उला। अब तो बोलत हों कोनो लइका ला कहिहूँ कहाँ में जाओ खोज के ला रे बेटा। देख ना दई, कुछु खाए नहीं सुबह ले। जा, जा, जा। और सूर्या भाई, बहुत दिन बाद मिले यार। अरे बाहर चल दे रहे भैया, अभी आए गाँव। हाँ, चल ना तो ठंडा वंडा पिला दे यार। चल ना तो भैया, काहे बड़े भैया मन ला नहीं पिलाबो, काला पिलाबो, चला। रुका तो, रुका तो बेटा, कहाँ जात रे? दुकान कति जात रहे। तो सुन ना बेटा, ए बेटी मोर काम कर देवा रे। मोर बेटा ढोल ढोल और बिहाना ले निकले बेटा, खाए नहीं रे। तो जावा तो बेटा खोज के लाहा रे। इतना धूप हे, गर्मी हे, हमन कहाँ जाबो खोजे बर? दादा, जावा रे, मैं टूरी पिला कहाँ खोजहूँ बेटा, जावा बेटा, मोर हेल्प कर देवा रे। जावा दादा। हमन नहीं लावन, उल्टा हमी मन गाली उली खा जाबो, हमन नहीं लावन भाई। जावा दादा, जावा रे, जा, जा बेटा, जा रे। नहीं ले, लाए बर तो चल दब दाई। हाँ। अउ कोनो पिए पाए घुंडे होई, कहीं उठा के लाबो। तो जानथस, आजकल दरुहा मन अपन आप ला होशियार समझथे, हम चल दो, हम चल दो कि पेल के हमला गाली गलौज कर दी था। सही हे बेटा, मोर सेती रे, जावा बेटा, लाल रे। चला देखबो अब कहाँ के। जा, जावा दादा, जावा। हाँ, ले, चल, ले, ठीक। जावा बेटा। अरे, वो देखो, चला, चला, जल्दी चला। अरे, दरुहा मन के ना कुछ हे नहीं रहा, देखा तो देखा। उठा, उठा, उठा। चला, चला, चला। अबे तुंहर ऐसी तैसी हो, कमीना कुत्ता साले हो। कैसे, कैसे लगा था? तुंहर ऐसी तैसी हो, साले हो, बेवकूफ नालायक कुत्ता हो, साले चोर हो। अरे छोड़ दे। ए, देख तोर बेटा, देख, हम मन गाली खा के। ले, चल रे। अरे भड़वा उठ ना रे, चल घर में रे। ए भड़वा, का बता, ऐसा लइका का तो मैं कुछ देख के मार डालो, ऐसे लागत हे। चल ना रे, आ ना रे घर में रे, ये आ ना रे। अरे मर गया रे। कहाँ तो? हाँ, हाँ, का हो गे दाई? ए, संभाल दाई, तो डोका का संभाल अपन। मैं जात हों दादा, मैं नहीं सकूँ खाना गो, मैं चले। तो सीधा खड़े हो। ना नहीं तो लड़को बात के कुछ हवा है कि नहीं? घर में खाना वाना खा ले तो घर में घूमते एती एती जाते, नहीं तो ना तो रात दिन तोला दारू पिए। सीधा खड़े हो ना, लेट लेट मत कर। चुप हो, साले मार मार दूँ, साले मोर। कुछ हवा कि नहीं? घर में राशन हवा कि नहीं हवा? एकदम से पिया तो एती एती घूमा था, बता दो मैं। घर में का है कि नहीं, तोला कुछ पता है? बकवास बंद कर। भात चुर गे ना? चुर गे। सब्जी क्या बने हे? बने हे आलू। बे, साले, मैं आलू खाए नहीं देखो। नहीं तो लाके भर दे हज। ऐसी तो पिया था, घर में कुछ नहीं, का बना हुआ है? तो तू रांधना चाहिए ना, बकरा मछली रांधना। लाके दे हज, पैसा दे हज। इतनी बार ला छोड़, सोच भाई, खाना बना सकते, खाना दे सकते नहीं। चल बता। चल पकड़, हाथ पकड़। अब लड़का मत चल। कहाँ निकले भगवान, बिहन्ना के कुछु पता नहीं। ओकर एती भटकत होही, ओती कहीं पी के पड़े होही, दरुहा बन जैसे। दरुहा तो हवे अच्छे ही है। रवि का कॉल लगात हूँ मैं। हेलो। हेलो, हाँ भाभी। हाँ रवि, कहाँ है भाई? मैं एदे हवों घर से। सुन ना, तोर भैया देखे हस का? भैया का? हाँ। फुटकड़ी में भट्ठी में तो शायद दारू पियत रहिस होही। ए भगवान, मैं का बताऊं भाई तोला, अपन का दुख पीरा बता, ये बतात ना तोला। ए सुबह ले निकले, ना भात खाए, ना कुछ, ना नहाए धोए, सुबह ले घर से पैसा लेके भागे जो भागे, अभी तक घर नहीं आए। मैं का करा, ये बता तैं। ले ना, मैं देखत हूँ। दे, हाँ, देखबे भाई, कहीं मिलही त लाबे ओकर घर हे। हाँ। हाँ, ले ठीक। हाँ। चल तो भैया, अपन एक कन यार। तो कहाँ जाबो यार? अरे मोर बड़े भैया यार, ढोल ढोल है ना, बहुत दारू रू पियथे यार। हाँ। अब पूरा घर वाला परेशान करके रखे। अब ओकरे बाद भाभी फोन लगा के बोलत हे कि जा ना, देखबे तोर भैया उस साइड गे हे अइसे कहिके। तब चल यार, देख के आबो ना यार, कोन ठन पड़े होही, उठा के लेगना है घर यार। तोर बड़े पापा ही भैया है ना? हाँ यार, चल ना, आथन यार। चल यार। अच्छी बात है यार, वो यार, मिलत नहीं, पूरा गाँव बस्ती छोड़ रहे साले ने। हाँ यार। अरे, उधर तो सोए बे, तू ये रहेगा, चल तू। अरे, मर उर गे का यार? मर उर गे का गा? ए गा, उठ, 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 उठ। आय? तो मर गे उर गे का? काकर टूरा हो? अरे, हमन कोखर टूरा नोहन, त उठ। ए, साले मोला किडनैप करे बर लेगत हव रे। किडनैप करे बर लेगत हव रे। साले कुत्ता, कमीना, सुअर की औलाद। अबे साले, हाँ, कमीना कुत्ता। आय, मोर किडनी निकाल के तुमन दारू पिए बर सोचत हो रे। अबे दारू में मोर किडनी फेल हो गए बे साले हो। बस साफ यार तू। चल ना गा भैया, चल ना गा। अबे साले हो, तुमन कोन हो रे? मोर किडनैप करत हो बे? साले अरे, चल। नहीं, नहीं, किडनैप का। हाँ? अरे, अरे दादा, अरे दादा। अरे धर, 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 अरे तोरो कसम मेरे लाना, बहुत खतरा हो गया। अरे माँ कसम, धर, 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 एला संभाल, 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 छोड़ रे, छोड़। बे, तू कौन लड़की है? तो पागल वागल हो गई इसका नहीं देखा? कौन है, किसका लड़की है तू? इससे तो ज्यादा हो गया, ज्यादा पी है। तो नींबू नमक करके ना पिलाए, नींबू चटवाए ना, तो नशा थोड़ा उतरही, तो थोड़ा मन शांत होही। हाँ भाई। ए ला ते अंदर में ले। चल, चल, अंदर चल, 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 अंदर चल, चल, ज्यादा पी है। पूरा हालत खस्ता हो गई भाई, एका लाना भाई मूर्खता हे गा, ये नहीं सुधर सके। चल। हे भगवान, मैं का करंव? मोर अम्मा बाबा मन कोन से घर में मोला भेज दे भगवान, कोई सुख नहीं है, ना रात है ना दिन सुख है, मैं का करंव? का हो गे बेटी, काबर मुड़ ला धरे बइठे हस ओ? तोरे बेटा बर तो रोवत हंव दाई, मैं का बतावंव तोला, रात दिन पियत हे। ओती अभी ओती ला रहिस ओ, का हवय ना ओती घुआ, भट्टी के पीछे हवय ना, ते में अभी रवि भाई मन धर के लात ओला। मैं का बतावंव, त रात दिन पियत हे, परेशान हो गे हंव मैं हा। एकदम से पागल हंव तो टेंशन में। एती तो ओहर कचर कचर करत हे, एती घर में साग भाजी, मैं कइसे घर ला चलावंव दाई, तहीं बता मोला। का करत हंव बेटा, अब लइका तो आय, कइसे करंव, का एला मैं शिक्षा देवंव, हैं? एला समझदारी नहीं हे, ए सबके संगी जवारी हला नहीं देखत हो अपन हो, हैं? मैं का दुख ला रोवंव बेटा, मैं तो दुख में पड़े हंव। घर में एको चाउर दार नहीं, मैं काला बनाहूं ये बता। घर में आथे त लड़ाई झगड़ा चालू कर देथे, मैं का करंव दाई, तहीं बता। रात दिन पियत रही, एती ले एती घूमत रही, ओती पी के पड़े रही, ओती पी के रहत रही, मैं का करूं दाई, बता ना तैं हा। बेटी। हाँ दाई। अब दुख में तहूँ भुंजावत हस, महूँ ह भुंजावत हंव। हाँ दाई। आय, हमला तो दिमाग ह काटे से नहीं करत हे। हाँ दाई। एक ठी बात अउ हे बेटी। का बात दाई? तोर बड़े नंदोई हो, हाँ, मोर बड़े दामाद हा। हाँ दाई, हाँ। वइसने अबड़े पिए, मोर बेटी हलकान हो गे रहिस। हाँ दाई। त वो ना, एक झन बैगा हे भाई, वो बैगा लंग ले दवाई लेगिस। हाँ। वो दवाई ला खाइस ना, हाँ दाई। त छोड़िस दे हे वो दारू ला वो। अइसे? ना दाई, त तैं मोला काबर नहीं बताए हस? इतना हमन कष्ट उठा ले, ओकर बाद तैं हा बतात हस, पहले तोला बताना रहिस हे ना। मैं जानत हंव बेटी, वो बात ला जानत हंव मैं, बैगा के दवाई देवत हे त छोड़थे दारू पानी ला ना, छोड़े देथे। मगर एक ठी बड़का काम हे। का काम दाई? वो दारू जइसे पिए रही, हाँ। अउ दवाई ला लाबो, हाँ। अउ खवाबो, हाँ। अउ दारू ला नहीं छोड़ही ना, हाँ। त पगला जाथे, बइहा भूतहा हो जाथे वो। वही डर म तो मैं नहीं ये करत हंव, नहीं पता हे तोला वो। अइसे? त ठीक हे ना दाई, हमन ध्यान से कहीं जे दिन कम पिए रही ना, नहीं पिए रही ना, ते दिन हमन जाबो। जा ना त दाई, दवा लिया मैं बैगा में। अगर तो मैं पता लगावत हंव बैगा ला। हाँ, ले दाई, ते मोला बता। जाबे दाई। हाँ, हाँ। ठीक है ना? बताहा का सीधा लेके जा। हाँ, मिली तो लेके आ जाबे दाई। हाँ, बैगा ला लेके आ जा। हाँ, हाँ। अउ दवाई ला खवाबो। हाँ, हाँ, ले, हैं? ठीक है, हाँ। छोड़ तो दे कम से कम वो। हाँ, दाई, हाँ। महाराज। महाराज। कहाँ? दारू छोड़ा के दवाई देथस? दारू छोड़ा के, लकवा के, खाज खुजरी, बाम बुखार, लू, जतना प्रकार के बीमारी हे, सबके मैं इलाज करथों माता राम, सबके। सुन ना महाराज। हाँ। मोर बेटा अति दरुहा, अति दरुहा, हमन परेशान हो गेन ओकर ना। हाँ। त ओकर दारू छोड़ा के दवाई दे दे दादा। दवाई के अब अइसन ढंग के दवाई ला मैं डायरेक्ट नहीं दे सकंव। हाँ। पहिली मैं जाहूँ आप मन के साथ में। हाँ। तोर बेटा के ओकर कंडीशन ला देखूँ, हाँ। कइसे हे, ओकर का कंडीशन हे, ओकर बाद में फिर मैं दवाई दूँ। अइसे बात हे? हाँ। हाँ, तो चला। चले ना? हाँ, चल। चलो। चल, चल। अलख निरंजन बम भोले। मच्छर, मच्छर बहुत गिरिस हे गला, मच्छर भाई। कहाँ है बालक, कहाँ है? घर में नहीं है का वो? हाँ, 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 दाई, हाँ। कहाँ है? कहाँ है बाबू, कहाँ है? कौन है? एकरे प्रॉब्लम है, एकरे प्रॉब्लम है। हाँ? एकरे वजह से तोर बेटा दारू पिए सीखे। कैसे? मोर माफ कर दे, मोर मंतर गलत हो गइस हे। ओ हाँ, दारू लत लगे हे ना, हाँ। छूट जाही। हाँ। छूट जाही। तोला पैसा धराथे? नहीं धरा। नहीं धरा है? नहीं। तो तोला मांगना चाहिए ना। देवाते नहीं, कहाँ मांगू? प्रॉब्लम के जड़ इही है। अगर ये पैसा धरातीस, तो ओहर करा दोबारा पैसा नहीं लेतीस। एला पैसा देबे नहीं करे, तो खुद खुद के दारू पियत। तहीं तो आ बेटी, दे ना पैसा फलाना ले, ढेकाना ले, साग लगे के मांगते नहीं मांगते नहीं। नहीं देवा दाई, तो मैं कैसे करूँ? दाई, ये चोर बदमाश हे, कोन हे दाई? हमर बेटा, हमर गाँव के ना, पंडित हे गा, त आए रहिसे त देखे हा त। तोर मइके गाँव के दाई? हाँ। रिलेशन के? हाँ। ले न जान घर तन में गोठिया, ले जा। ये आप मन रिलेशन के महाराज? हाँ, हाँ। ये भागवत कथा कहत रहे दे बगल में। अच्छा, भागवत? भागवत? हाँ, हाँ। त मैं कहूँ, इंचे त हमर फूफू दीदी रहिथे से के गा, हाँ। त उही हा, त हमन देखे बर आ रहे हो। अच्छा, देखे बर आ रहे हो। चल, ऐसे के। अच्छा, महाराज? हाँ। हाँ, तो पारिवारिक ही पारिवारिक ही संबंध है, हाँ। एक ठन बात रहिस महाराज। हाँ, बोलो ना, बोलो ना, का बात रहिस? 200 रुपया होतिस त दे देतेंव। 200 रुपया होतिस त दे देतेंव? हाँ। त 200 रुपया का करबे जी? काय ना, अब्बड़ दिन में आप मन आ हो, केला, संतरा, मौसम्बी, जूस वूस ला देतेंव कि मतलब खातिरदारी? खातिर। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, मनुष्य खातिरदारी करथे त अच्छा लगथे। 200 ना? मात्र, मात्र? मात्र 200। ये 200। 200। ले, ठीक है। हाँ, हाँ। खातिरदारी। खातिरदारी में, आओ, सुना ना? हाँ, हाँ, हाँ। भुसावर केरा जरूर लेके आबे। भुसावल वाले? भुसावल वाले। ओ, मोटा? मोटा वाले। बोतका, बोतका। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। जरूर लेके आबे ना। ले, ठीक है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। साले तो मोरे कर 200 रुपया मांग के लेगे रे। तभो ले चल, कोई बात नहीं, 200 देव देव, लेकिन मैं हा 2000 वसूलहूँ। ए दाई, माता राम। का महाराज? वो तुम्हारे बहुरिया तको बुला ले, वो तो एकदम इंपॉर्टेंट बात है। आ तो, आ तो। देखो, मैं आए हूँ ना दवाई दे बर, लेकिन ओला बिल्कुल भी कानो कान खबर नहीं होना चाहिए कि ओला मैं दवाई दे बर आए हूँ। हाँ, नहीं, ठीक है? नहीं, नहीं, नहीं होही। ओला दवाई मैं दूहूँ, लेकिन जब वो नहीं पी रही या कमो पी रही ना, तो ओला मैं दवाई दे के ओला शांत कर दूँ, है ना? बाकी अभी मैं कते पूरे अवधि पूरे में रहा ना? हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले ठीक है तो, है ना? हाँ। भाई, हाँ? अरे बच्चा, आगे बालक, त मोर केरा सेव लेके आस कि नहीं? का? केरा सेव, केरा सेव। अबे, निकल रे, साले, भाग, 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 भाग। ए, मैडम। ए साले मुहिले चोदू बना दिस। मोरे कर 200 रुपया लेके मुहिले निकल भाग करत हे। देख लूं बेटा, तोर दारू मैं छोड़वा के रहूं। सियान मन ला नहीं खाए। बाबू, अब आज तो 2-3 दिन हो गए। अउ कोन दिन के दवाई ला देबे, त ओला देहूँ। दवाई ला अइसे हे माता राम, हाँ। कि ये दवाई ला एकदम धीरे से, प्यार से, आराम से दिए जाथे। हाँ। काबर, ए सुबह निकल जाथे, शाम के फूल पी के आथे, अउ मैं शाम के ही वो दवाई देना हे। हाँ। त शाम के पीर तो और नहीं बने। हाँ। त ओखर बर ना सुबह वाला दवाई ये दे बनात हूँ अभी, ओखरे ध्यान में लीन रहे हूँ कि ओखर बर सुबह वाला दवाई बनाहूँ। हाँ। त सुबेरे पियाहूँ ना, तब वो ठीक हो जाही। लेकिन मैं ओला बना के तोर बहू के हाथ में दे दूँ, हाँ। ओला बिहनिया बिहनिया खिला देहा। मैं हा दू खुराक देहा, वो दू खुराक में अगर एक खुराक मिस भी हो गई, कोई दिक्कत नहीं, दूसरा खुराक ना तुरंत एक आध घंटा बाद में दे देहा। हाँ। अगर ओला खा लिस ना, तो हर हर गंगे, हर हर नमो नमः, सब ह दूर हो जाई, पीना खाना पूरा बंद हो जाई। ठीक है? छोड़ दे। छोड़ दी, पूरा छोड़ दी, एक गारंटी है, चार्जर बाबा गारंटी है। तो ये दे, ये दू खुराक के दवाई है। हाँ। एक खुराक ला अगर कम नशा में भी आही ना, हाँ। त दे देबे बना के अपन, अउ दूसरा खुराक ला ध्यान रखबे कि पिए बस मत रहे। हाँ। काबर देख भाई, मैं चेतावनी बकायदा दे देत हूँ, अगर पिए पर हम कहीं वो दे दे, कहीं पी डरिस, हाँ, तो फिर ओकर दिमाग हा उल्टा हो जाही। हाँ। ठीक है? हाँ, हाँ। दाई, ए दाई, काय कर बहू बोला? का हो गे? 300 रुपया पैसा दे। का जब तोला पैसा देबो? मैं बोल दे, मर तक जबान, 300 रुपया दे। त 300 का सवा 3 रुपया नहीं धरे हैं। देख, फिर मोर दिमाग खराब हो जाता है। नहीं धरे हैं। नहीं, नहीं, दे दे रे डौकी। मैं कहाँ नहीं धराए, इसका बोलत है। आ, चुप है, जोर से बात करता है डौका के सामने में। ऐसा जानत रहते ना, तो तोला मैं होते साथ बोल दे रहे रे चूल्हा मरे। मैं कहाँ से पैसा पाऊँ रे, मैं कहाँ पाऊँ बता? पैसा देना है, नहीं देना है? हमारे के 1 रुपया नहीं। नहीं है? नहीं। तोरो कर नहीं है? नहीं है। तोरो कर नहीं है? नहीं रे, हड़िया तेलैया, कढ़ैया, टेचकी सब तो बेच के खा रहे। हाँ। अब मैं कहाँ ले लाहूँ तेला बता? You यार दोनों हाउस तरफ घुसिन। हमारा नहीं है 1 रुपया। घुसिन। हाँ। कौन है घर में? हाँ? बालक, ए, महाराज। शांतिपूर्वक बालक, शांति। महाराज, एक ठो अड़चन आ गई। का अड़चन आ गई से बालक? आप मन कर 200 रुपया होतिस ते, ये अर्जी आपसे। 200 रुपया बालक। साले 200 रुपया, 200 रुपया, 200 रुपया। 200। 200 रुपया। हाँ। देखो, अभी का है, भागवत के तेकर पैसा मिले नहीं है, वो चढ़ोतरी में लाए हैं, तेल में दे दे रहे हो, अभी मोला माफ करो भाई, मोर कना अभी एको रुपया नहीं है बालक। नहीं, मोर से अर्जी, मोर से अर्जी महाराज, मैं हाथ जोड़त हूँ, आप मन के हाथ जोड़त हूँ महाराज, 200 रुपया हो। नहीं, नहीं, लो, चलो, कोई साम वाम के, कोई बात। एक बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कोई बात नहीं। ऐसने, ऐसने मान जा कर। हाँ, चल ठीक है, हाँ, महाराज। ठीक। हाँ? साले खड़े खड़े खरीद दूंगा। साले मेरे पास काम करने में कोई माइक लगा साला। अरे, बे, माला को उड़ाते बाहर निकल बे। बे साले, हैं? ते मोर 200 रुपये नहीं दे सकत? तोर अतेक हिम्मत है साले, मोर घर आके खात हस, पलत हस, तो 200 दे के औकात नहीं है साले। ते मोर साले नहीं तो, मोर घर ले निकल रे साले ते, तो बाहर नहीं दे। हाँ? मैं चल दूँ, मैं चल दूँ, तब भीतरी में जा, भीतरी में जा। साले नहीं तो, मार के साले भगा दूँ साले। भीतरी में जा। हाँ? ये साले बहुत बड़े खतरनाक बर्तन हुआ है। 200 रुपये तो चिल्लावत है, लेकिन वो एक चीज समझ में नहीं आया, ना आज दाई पैसा दीस, ना ओखर भाई पैसा दीस, और ना आज महू नहीं देव। तो साले दरुहा फेर कहाँ पी के आगे, कहाँ पा के, मोर तो समझ में नहीं आवत है। साले वो डायमंड के गोदी चुरा ले साले चुट्टा। मैं हन भागू, मैं हन नहीं रहूं। दाई, ए दाई। भाई, कुछ भी करे, भाग रे दादा। चलो, कहीं हो, कहीं जाए, चाय म ना दवा ला मिला के मैं दे देथों, ठीक रही। अरे भाई, का हो गे? इधर, इधर। आ जा, आ जा। थोड़ा चाय। हाँ, ले ले, चाय लाए तो। ऐसे। हाँ। ये चाय ला पियत ही मतलब दवाई काम करी, काम करी। चाय अच्छा बना था? मस्त है। दाई! हाँ? इधर आ दोनों। दाई, दे दो। 300 रुपये दे। नहीं है पैसा। कहाँ ले पाहूँ बेटा? राशन कार्ड ले दे, राशन कार्ड ले दे, चाउर ला छोड़ा के बेचहूँ अउ पीहूँ। अउ खाबो काला? राशन कार्ड ले दे बोला था ना, देना कि नहीं देना? मैं नहीं दों तोला राशन। अरे राशन कार्ड ले दे। नहीं दों। दे दे वो। नहीं, नहीं, नहीं। नहीं दे तो बोले। हट, हट। नहीं दे राशन कार्ड ले। मत दे, मत दे साले, आ रहा हूँ। ये तो पहले ले मोला आने लागत हे, दवा थोड़े दे डाले। दवा ला तो चाय में मिला के दे रहे हों दाई मैं, हाँ। हाँ। बता यार, ये तो कहाँ होवत हे वो? वो तो मारपीट करत हे। मैं जात हूँ बैगा ला बला के ला। हाँ, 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 हाँ? जा, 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 बैगा ला बुला। जात हूँ, जात हूँ बेटा, ये तो हमला मार डरही वो। हाँ, दे। हाँ। ए महाराज। आय? दवाई दे हे ना? हाँ, हाँ। वो तो अउ पगला गे हे, हमला मारत पीटत हे दादा। चल दादा, ओका संभालबे। हमला तो जौहर कर डारे हे, हमर बहू ला मारे बिकट, महू ला ढकेल ढुकली के मार डारे हे। चल दादा, चल दादा, छोड़ाबे दाई। मैं ह तो पहिली कहे रहेंव दाई। हाँ। वो दवाई ला सादा सरबदा रही तभे दहा कहिके। रिएक्शन कर दिस होही दादा। अउ तो मोर दवाई कभू रिएक्शन करे नहीं। चल दादा, चल दादा, जल्दी चल। साले ला वो दरी गे रहेंव, त साले 200 रुपया अउ फेर मोर डायमंड के नेकलेस हे, अंगूठी कहिथे तइसने ला साले धर के भाग गे रिहिसे। ए दरी ले क्यों ना सुधारेच के रहूं साले ला। चल तो, चल, चल। जय हो शंभो, जय श्री शंकर। मोला भंडारी, मोला ठीक कर दो, ठीक कर दो, ठीक कर दो। ए धन, धन। बाहर निकल। Come fast. This and stop all. काय रे? हैं? काय तो? कुछ नहीं है, कुछ नहीं। मैं का कहत रहेंव? हाँ। तोला कुछ असर उसर बतावत हे? मोला? हाँ? हाँ, बता दे ना, मैं तो तीन पाव पिया हूँ ना, बता दे। नहीं, वो तो नशा वाला असर नहीं बात हो जी। हाँ। अउ कुछ असर, कुछ माइंडली, कुछ हाँ, बता दे, मोला बता दे ना। This expression you for अल्काराटिक में ताकत। हाँ, हाँ, बता दे, नहीं। बता दे। मोरे वजह से। तोर वजह से? कैसे तोर वजह से? मैं तोला दारू छोड़े दवाई दे रहा, नहीं पड़ते हैं, तोला टाइम टू टाइम काबर नहीं खाए। ये दारू छोड़े दवा दे रहे हैं? दादी। और ऐसे के?